जब हम नैहर जाई ओकरा धले वेला बाई मेहरी के कमी खले ना कर लेवे कम्प्रोमाइज ए सखी जब हम नैहर जाई ओकरा धले वेला बाई मेहरी के कमी खले ना कर लेवे कम्प्रोमाइज तो राजाई में लुका के सैया करे एक्सरसाइज राजाई में लुका के सैया करे एक्सरसाइज हो राजाई में लुका के पियावा करे एक्सरसाइज। डीजे मनीष रक्सौल आप सुन रहे हैं अमित पटेल की आवाज में। हाय मेहरी के बकरा अखड़ा में करता जियान रे हटा काटा बाटे उ तो जैसे पहलवान रे हटा काटा बाटे उ तो जैसे पहलवान रे घटतावे वजन ओकर बढ़तावे साइज घटतावे वजन ओकर बढ़तावे साइज राजाई में लुका के सैया करे एक्सरसाइज राजाई में लुका के सैया करे एक्सरसाइज हो राजाई में लुका के पियावा करे एक्सरसाइज। डीजे मनीष रक्सौल हाय जान जाई लोगावा बदनामी होई गाँव में चल जाई जवानी सही गजारा के भाव में चल जाई जवानी सही गजारा के भाव में दिने दिने बॉडी ओकर होता डिमोरलाइज दिने दिने बॉडी ओकर होता डिमोरलाइज राजाई में लुका के सैया करे एक्सरसाइज।